एक भाई रे मूं भळे थोने कहन जाऊं के थे पुरोहित किता हो, किता हो? घणी कोई संख्या नी है बा थोरी, हाव कम हो। उई जिलों जिलों में आपे बंट जाओ, गामों गामों में बंट जाओ, हेरियों में बंट जाओ, तो बा आपरो किकर होई? बीजी जातियों ने भाळो बा, काई ओरा संगठन है। देखो तो खरी थोने ठा पड़े। जको मूं कूं इतो भेदभाव होतो समाजों में, आपस में जातियों में, थे नीचा न म्हे ऊंचा न बा एक होया रा। संबंध होणा हारू होया रा, ओर में बोलो टाइम रहा तो ओने ठा पड़ियो रो कि हमें संबंध नी करिया तो हाथ में जाय परी ने हम आपूं धके जाय परा। जणू लोटा होता नी, वो हम वो नेड़ा लिया रा के लो मोरे मों आओ थे। तो बा यूं है, मूल में लारे राजपुरोहित लगाड़ो छोकरो जात, ए यूं गोतर लगाड़ो न लारे आ बा बंद करो लगाड़ना। लारे गोतर लगाड़ो न गाड़ी रे लारे गोतर लगाड़ो, तो गोतर तो थारे गाम रो न ठा है, बीजो न काई ठा, मूल लारे राजपुरोहित लगाड़ो बा। लारे जात राजपुरोहित लगाड़ो। हैंग एक हों आपे। ए गोतर लगाड़ो, हमें आजकल तो गलियों रे हेरियों रे नाम गाड़ियों रे माथे लिखाड़ना हारू है, राम कुण ओळखे? अन पछे आवण वाली टाइम में हुई के आ जाति बीणी। तो बा हेरियों रा नाम ने गोतर मत, गाड़ी रे लारे नाम लगाड़ो तो राजपुरोहित लगाड़ो, एक आ मूल पहचान है आपरी। तो भाई रे, हमें मूं करीब करीब तो मैं थने कह्यो रो, पयो कुंवासियों रो लईजो मती, गौसर किनी दाबियोड़ो है तो विचार करजो बा, हात पीढ़ी फोड़ा भुगती, काई खाओ उणमो। इत्ती जमीन रो मूं कूं जमी तो दाबी 1 बीघो, मतलब लाख री, अने वसूल हो रिया है 10 लाख बा। का तो हॉस्पिटल में, का कटी कोर्ट कचेड़ियों में, का औलाद परिवार ही, का कोई न कोई घर में मतलब कासो कमेड़ो जाई, का बीमारी घर में जावे नी, तो उणमो काई खाओ? इत्ता फोड़ा भुगतन मूं कूं कोई के, म्हे नी दाबो तो के बीजो दाबी रो तो फूटा उणना। थे क्यों दुनिया हैंग रो ठेको थे क्यों लो? के बीजो दाबी रो तो बीजो दाबी रो, मूं कूं के लई गबीड़ दाबी तो। तो थे क्यों देण करो कि मुनु तो ओ दाबी रो, तो ओ दाबी तो इना करम, थू तो सूटी। तो भाई रे, आ सीधो छोड़ दीजो, अन थोड़ा बा संगठन राखो, गामों में खोसा तोणे ने टोंग खोसा ही बंद करो बा। जदे समाज टोंग खोसनी बंद करन हाथ खोसी ने उण दिन आगे बढ़ी बा। अन दूजे में आ जागरणी टाइम में मूं कूं प्रत्येक मिनख, प्रत्येक जिलो, प्रत्येक राज्य, प्रत्येक जाति, प्रत्येक देश बा। आ 21वीं सदी जागृत होणी सदी है। इण मोय थे नी जागा तो बा पसे मौज करजो, रजाई ओढ़न हुई जो घरे, कदी थे जागो ही नी बा, आ नक्की है। हमें थे नी जागा तो बा हुता ही रहो, नींद में कोई थोने जगाड़न ने नी आवे घरे के लो, कुण रिस्क ले रे भाई, जिंदगी दाव माथे लगाड़न थोने कई कुण जगाड़ी। तो अजे बेगो है, मारे तो भाई देखो कोई भेदभाव नी है, मूं कूं पुरोहित नी बीजा ही, मूं तो घणी सतीश कौम रा ही ले मारे भेळा है। आज तो हम होतु आए जण खवा चौधरी फलोदी रा बोमण विश्नोई तक। थोरे सुतार, कोई एड़ी बात नी है बा। हाँ, पहला मारो घर देखूं बाप, अई मूं बीजो ने कीकर कहूं। काले मूं कूं सतीश कौम ने हुदारने जाऊं, कोई कहे थोरे पहला घर भाळो, तो बा मने तो मरण वे ने। आ मोटा बापसी ने दर्जी कही थी, पहला थोरो घर भाळो, पसे मने हुदारने आवजो। उण दिन बापसी ना लागी, बीजो आपरो पुरोहितों रो नंबर ही को आवतो न मैं। तो भाई रे, इयो है, दो बार मूं थाऊं भळे माथा फोड़ करूं पुरोहितों। मोनो तो ठीक, नी मूं जाऊं पंजाब में, उठे सरदार मारी बाट जोन बैठा है। हाँ, हकीकत है बा, मजाक नी है। अन थाने विश्वास नी वे के नी तो जाऊं बा, मूं तो उठे एक धोळी पगड़ी बांधणी माथे में, सत श्री अकाल करन, बस आ इतनी ज कमी है। थे को तो वीडियो भेजाऊं, इतनी रीति भीड़ रा घोड़े रे माथे सड़ियो रे, ओळ दोळ सरदार। तो नी मोनो तो बस मतलब काई? हाँ, मोनो तो पहल थोरी है बा। एड़ो फर्क तो पड़े न, एड़ी तो बात नी है। छोकरा ठेठ हमें होकरने वाला 3 बजे आन बैठा था, मारे भेळो वाला ने, रेवतड़े वाला ने होकरने वाला 3 बजे आन बैठा था, जवाजी सोरा के मैं भेळा आला। तो बा, एड़ी बात नी है कोई, फर्क तो पड़े न ढूको है, कोई आ बात नी है। अने हमें करीब करीब तो मैं थाने कह्यो रो, अने विवाह में बा फालतू रा प्रदर्शन बंद करो, अने वे तो कनी मूं कूं भलाई करो, कटी थोरे पाए पया वे तो कटी गुरुकुलम में दो, शिक्षा में लगाड़ो, हमें बा शिक्षा री जरूरत है। बीजो पया घणी आपरे हवेलियों, बिल्डिंगों, मोबाइल, अने गाड़ी ने ली रियो है, पुरोहित बा तीन काम करी। अने का विवाह होई जणो बताड़ी मिनखों ने के बा यो कोई राजी को वे नी। मूं बताऊं मोटा बेणो थोरे कर्मों हूं ठीक पड़ी। आई फालतू धन रो बर्बाद होणो, बीजो कोई हम देखियो ईगो, ईगो पस अपमिज क्यों आयो तो? का गलत है? अने बा यूं है, थे देखो पकता बेटा, हाव छोकरो ने इती छूट मत दो। कहणो माने ही कोनी, तो थोरो खून ही थोरो कहणो नी माने, तो क्यों खोटी होया भाई विवाह करन मार दे कंवारो रहणो तो। हाव छोकरो ने बा होके में राखो, अने थोड़ा छोकरा होके में मूं बताऊं यूं नी रे। हम युवा है नी, ये थाने को मूं देखूं मिंदर माथे आवे जण। छोकरो ने धके लेन बेई, यूं कमर रे हाथ देन तो थोड़ा है जब थोड़ा ही रे, थोड़ा आगा राखो, छोकरो ने बैठनो हिकाओ के हटे तो बे हमन पानी पाओ। हाव यूं दो साड़ियों फेरे ने मूसों खंचावे ने राजी वे, मारे सरा मोटा होया रे, न्याल कर दे ही मोटा होन थाने। हाव यूं माथे मती साड़ो। छोकरा ने रमावण ने बकायदा बाप दादो ने दादी बैठा है तो पछे बाप ने इतो माथे साड़नो कठे वे। पछे एड़ा एड़ा ही कायदा राखी बा। पछे घाली वृद्धाश्रम में मोटा हो जणा। तो भाई ले माँ बापों थाने को के छोकरा ने थोड़ो प्रेम ही दो। छोकरा दादो दादी पछे नेड़ा नी ले, तो बा पाणी रो लोटो कुण दे लान? प्लस ओ तो ब्याज है वांरो। भाई पोतरा तो दादे रा ब्याज है, अने उ छोकरा पोतरा मोटा होने उन्हें होमा बोले रे रा, पर होमा किने बोले? तो छोकरा थाने को, हाव इयो थोरा है जको थोरा ही रही, अने अगे ही छोकरा ही पहला ही होता ही कोई थोरे नवा होया कोनी। तो हाव इयो छाती रे माथे हुड़ाणा, थापो बाड़ ने गालों रे माथे, ए कोई बहादुरी रा काम नी है, मूं बताऊं थाने। ए बंद करो, ठीक पड़ी, और माँ रमाई, दादो दादी रमाड़ी, ठीक है बा, रोवे न कोई नी वे तो ऊंसो लीनो रो, पण इतो करणो नी वे। तो हमें मूं करीब करीब तो मैं कह दियो थाने, हमें करूं बात बंद। अन थाने को माया बया ने कहूं, हमें ए तो बात मानजो मारी। अन एक भाई रे भले री आवे, एक राजी वे, जको हुआगणो है, उ बा हारा पहरना हरू है, काई शौक आवे थाने मेलना है ओने ऊपर, ओ काई हरू करियो भाई? जको हुआगणो है, ओने पूछो थाने लीला पहरण शौक आवे, बा हर जटी हरू हुई। कोई तो ओ काई करो तो थाने होसणो, मूं काई कहूं? इयो मत करो, हाव, थोड़ा तो पछे, हाव, इयो काई करो? ओडे बठाई को पड़े। अन पछे भोपा के, ऊ जणे विधवा है, ऊ के थारे घरूं परो है, एक बार यूं हुई। एक कोई बैर रे बा गी पूछावण ने आका लेन, उने भाव आयोड़ो तो हकरो। जण ऊ के बावसी मारे घर में हावळ नी है। जण ऊ के थारे के घर आळो परो है। ऊ भोपे रे हमा बाळियो के पासो कहीजे मती। उठे बम्बू ही कमावे रड़ी रेट। जण उण कह्यो के थारे के होरो परो है, भोपे कह्यो। जण ऊ के 65 बरा रड़ी रेट घरे बैठा मूं चाय पान आई हूं। हमें भोपो के काई? जण ऊ के हमें कोई न कोई मतलब हात पीढ़ी रो कोई परो है, हमें कोई न कोई तो कहे तो कोई न कोई तो ग्योड़ा ही जे, अमर तो कोई है नी। जण उण भोपे काई कह्यो तो भोपो ने डपोळ बणावण ने हरा ओडो ही क्यों के? भाई उण हरो देखियो जण उण जाणियो विधवा है। अन उण काई गाय घरे होती जको पहला कास री मुटियो पहरती जको गाय कूदी जको बदराई री मुटियो, मुटियो ने कपड़ा एड़ा देख्या जण उण जाणियो विधवा है। तो बा ए भोपा अंदाजे यूं दटाई ज दे, ध्यान राखजो थे। कटी पूछा पूछा भी अपर नी जावणा। मोरा धंधा बांध दिया, छोकरो आ शिकायत घणी आवे। धंधा काई को बांध दिया नी, थे बा दुकानो हालन ढूकी ने नशा ही किया रा, छोकरा छोकरा, अन पछे धंधे रे माथे ध्यान दियो नी, टाबरों रे बीजों रे भरोसे करिया ने बीजों घोटाला करिया ने हाथ मारिया गलो आयो, 20,000 रो थाने बदाड़ियो 5,000 रो, अन पछे वा थोड़ा दिनों ऊंग में, बापड़ी लुगाई उठोणे तो अटूं उठन उठन हुता ने, अटूं उठन उठन हुता ने, पछे के मोरा धंधा बांध दिया रा, धंधा कणी को बांध दिया नी, अन या पर भागीदार ने दिया थे धोखा। बरोबर बा धंधो सक्सेस होन रे, अन भागीदार ने दियो धोखो, जको उणी लुगाई दी हाय, जको फट रोड माथे आया, आ वजह है, बाकी कोई वजह नी। अन एक भाई रे रिश्तों में भागीदारी बंद करो, तो निभे तो करो। काके रे बेटे हाथे, मामे रे बेटे हाथे, पछे बाद जिंदगी भर बोलना ही बंद हो, एड़ो काम क्यों करो? अन भागीदारी निभानी आजकल बहुत दोरी है। का गलत?